जोहार सभी को। आज हम लोग डॉक्टर हरि उराँव के बारे में पढ़ेंगे। डॉक्टर हरि उराँवस डॉक्टर हरि उराँव जी के बारे में पढ़ेंगे, ठीक है। तो हरि उराँवस गही अदी पद्दा गुमला जिला ता टोंगो पकरी टोला, ठीक है। तली ई पद्दा नू ओन्टे कुँड़ुख़ एड़पा नू 1959 ईस्वी चान नू कुन्दरस। तम्बस गही नामे मनचरन उराँव और तंग्यू गही नामे बिलिया उराँव। 1976 ईस्वी चान नू टोंगो लुरकुरिया ती, मतलब 76 में टोंगो लुरकुरिया से मैट्रिक करते हैं। दरा परमबीर अल्बर्ट एक्का कोहाँ लुरकुरिया चैनपुर ती आईए नंजस। दरा 1981, 76 में मैट्रिक करते हैं, ठीक है। कहाँ से? तो टोंगो लुरकुरिया से। और परमबीर अल्बर्ट एक्का कोहाँ लुरकुरिया से वो आईए करते हैं। और 1981 ईस्वी चान नू राँची कोहाँ लुरकुरिया ती बीए गही बिड़नन कट्टियस। इदी ख़ोख़ा 84 ईस्वी चान नू राँची ख़ेख़ेल लुरकुरिया ती कुँड़ुख़ ती एमए नंजस। फिर 84 में वो एमए, 84 में क्या करते हैं? 84 में वो राँची विश्वविद्यालय से एमए करते हैं। अन्तले मारवाड़ी कोहाँ लुरकुरिया नू कुँड़ुख़ बचतआ गे चाजरस। फिर वो मारवाड़ी कॉलेज में कुँड़ुख़ पढ़ाने के लिए वो चुनते हैं। राँची ख़ेख़ेल लुरकुरिया ती पीएचडी गही डिग्री हूँ होचस। फिर वो राँची विश्वविद्यालय से वो पीएचडी की डिग्री लेते हैं। अक्कुन ईस जनजातीय एवं क्षेत्रीय भाखा ख़ंदहा राँची ख़ेख़ेल नू सहायक प्रोफेसर रअदस। अभी वो, मतलब अभी, मतलब प्रेजेंट में जनजातीय एवं क्षेत्रीय भाखा ख़ंदहा राँची विश्वविद्यालय में वो सहायक प्रोफेसर हैं। दरा राँची विश्वविद्यालय नू पदाधिकारी गही कंडो रअदस। 1987 ईस्वी चान नू, 1987 ईस्वी चान नू सरना नवयुवक संघ राँची गही अध्यक्ष चाजरस। फिर 2006 ईस्वी चान नू कुँड़ुख़ लिटरेसी सोसाइटी नई दिल्ली गही अध्यक्ष चाजरस, ठीक है। तो 1987 में किसका? सरना नवयुवक संघ का अध्यक्ष वो चुने जाते हैं और 2006 में कुँड़ुख़ लिटरेसी सोसाइटी का अध्यक्ष चुने जाते हैं, ठीक है। अक्कुन गुट्टी एड़ो ख़ोंड़हा गही बेल रअदस। अभी दोनों विभाग, दोनों जो विभाग है उसके अध्यक्ष है। पूर्वी भारत अखिल भारतीय आदिवासी साहित्यिक मंच गही संयोजक हूँ रअदस। और पूर्वी भारत अखिल भारतीय आदिवासी साहित्यिक मंच का वो मतलब संयोजक भी हैं। 2009 ईस्वी चान नू मानव शास्त्रीय विश्व सम्मेलन कुनमिंग चीन अरा 1910 ईस्वी चान नू विश्व धर्म सम्मेलन, विश्व का धार्मिक इतिहास टोरंटो, कनाडा नू कुँड़ुख़र गही नेगचार, धर्म अरा उज्जना बिज्जना कत्था नू पेपर उइयस। ठीक है, ये सब के इनका मतलब कार्य है। डॉक्टर हरि उराँवस सरना, कहाँ? सरना फूल बकपुन, विश्व पटल पर कुँड़ुख़ भाषा, कुँड़ुख़ डहरे अतख़ा कागद गही संपादक तलदस। वो तो ये सब का वो संपादक भी हैं। कुँड़ुख़ लिटरेसी सोसाइटी ऑफ इंडिया, नई दिल्ली तरले की 2012 ईस्वी चान नू हूँ डॉक्टर हरि उराँवस ओहमा चेतारकी रई। 2010 ईस्वी चान नू, 2010 ईस्वी चान नू ईस गही टूड़का हिंदी भाषा और कुँड़ुख़ भाषा, ठीक है, इनका किताब है, क्रियाओं का प्रकारात्मक अध्ययन पुथी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बिनरा। डॉक्टर हरि उराँवस कुँड़ुख़ लोक साहित्य पुथी गही प्रधान संपादक तलदस। जो कुँड़ुख़ लोक साहित्य जो बुक है, वो एक मतलब, उसमें मतलब इनका महत्वपूर्ण योगदान है, ऐसा कहना है। अरा नम्है चोन्हा कत्था कुँड़ुख़ बेचना बेचना नू गन कोहाँ पुथी अरा सन्नी पुथी हूँ गही संपादक तलदस। और उसके अलावा जैसे कि उसके अलावा क्या है, डॉक्टर हरि उराँवस कुँड़ुख़ लोक साहित्य पुथी गही प्रधान संपादक तलदस। अरा नम्है चोन्हा कत्था कुँड़ुख़ बेचना बेचना नू गन गन कोहाँ पुथी अरा सन्नी पुथी गही संपादक तलदस। ईस गही टूड़का डंडी। ईस गही टूड़का डंडी, ईस गही टूड़का डंडी, कत्थ डंडी, खीरी, कत्थ टूड़ गुट्ठी कुदहा बग्गे चंदो अतख़ा कागद अरा खबर कागद नू चिनरकी दरा बिनरकी रई। जैसे इनका लिखा हुआ डंडी मतलब कत्थ डंडी मतलब गीत, कत्थ डंडी मतलब कविता, खीरी, कहानी, कत्थ टूड़, व्याकरण, ये सब जो ढेर सारा जो मतलब जो पत्र पत्रिका है और इससे रिलेटेड बुक्स वगैरह है, मतलब इनका लिखा हुआ वो बहुत सारा मतलब वो लिखे हुए हैं, ऐसा कहना है। अब हम लोग इनके बारे में कुछ क्वेश्चन देखेंगे, ठीक है। तो डॉक्टर हरि उराँवस, डॉक्टर हरि उराँवस गही अदी पद्दा तो टोंटो पकरी टोला। डॉक्टर हरि उराँवस एका ईस्वी चान नू कुन्दरस तो 2 मार्च 1959 ईस्वी चान नू। डॉक्टर हरि उराँवस 1984 ईस्वी चान नू कुँड़ुख़ ती एम.ए. एका कोहाँ लुरकुरिया राँची नू बचतआ गे चाजरस। अच्छा, 1984 नू एम.ए. नंजस और एका कोहाँ लुरकुरिया नू राँची नू कुँड़ुख़ बचतआ गे चाजरस तो मारवाड़ी कोहाँ लुरकुरिया नू। डॉक्टर हरि उराँवस यूजीसी नेट अरा राँची ख़ेख़ेल लुरकुरिया ती नंजकस रअदस। तो मतलब वहाँ से क्या चीज़ किए हैं वो तो पीएचडी किए हुए हैं, ठीक है। डॉक्टर हरि उराँवस जनजातीय एवं क्षेत्रीय भाखा ख़ंदा राँची ख़ेख़ेल लुरकुरिया नू एन्दरा रअदस तो सहायक प्रोफेसर। डॉक्टर हरि उराँवस राँची विश्वविद्यालय नू एका ओहदा नू रअदस तो विकास पदाधिकारी हूँ रअदस। 1987 ईस्वी चान नू आदिवासिर गही ओन्टा ख़ोंड़हा सरना नवयुवक संघ, सरना नवयुवक संघ बंचा। अदी गही डॉक्टर हरि उराँवस एन्दरा रअदस तो चाजरस तो अध्यक्ष चाजरस, ठीक है। डॉक्टर हरि उराँवस सरना फूल, बकपुन, विश्व पटल पर कुँड़ुख़ भाषा, कुँड़ुख़ डहरे पत्रिका गही संपादक तलदस, संगे संगेम अंत्योदय जंगल गाथा गही संपादक मंडल ता सदस्य तलदस। मतलब ये सब का वो संपादक भी है और जो अंत्योदय है, अंत्योदय है जंगल गाथा, उसका वो संपादक मंडल का वो सदस्य है। डॉक्टर हरि उराँवस गही टूड़का पुथी गही नामे तेंगा तो हिंदी भाषा और कुँड़ुख़ भाषा। जंगल गाथा एस्ते उरखा लगिया तो कहाँ से निकलता था तो बिसुनपुर ती। सिंडिकेट राँची विश्वविद्यालय सिलेबस कमेटी, राँची विश्वविद्यालय लीगल सेल, राँची विश्वविद्यालय कॉलेज डेवलपमेंट काउंसिल, राँची विश्वविद्यालय गही सदस्य हूँ रहचस, मतलब ये सब का सदस्य थे। राँची कॉलेज एवं पीजी शिक्षक संघ गही कोषाध्यक्ष अरा पीजी एथलेटिक्स एसोसिएशन राँची विश्वविद्यालय गही अध्यक्ष हूँ रअदस। मतलब राँची कॉलेज में पीजी शिक्षक संघ के वो कोषाध्यक्ष हैं और पीजी एथलेटिक्स एसोसिएशन राँची विश्वविद्यालय का वो अध्यक्ष हैं। 2006 ईस्वी चान ती 2016 ईस्वी चान गूटी कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया नई दिल्ली गही राष्ट्रीय अध्यक्ष हूँ रअदस। तो इतना से इतना के बीच में वो कुँड़ुख़ लिटरेसी सोसाइटी के अध्यक्ष थे। अक्कुन, एक मिनट, अक्कुन उषा रानी मिंज गे आ ओहदन चिच्चस। ठीक है, तो अभी जो है उषा रानी मिंज अध्यक्ष है, ऐसा कह रहा है। तो I hope आज का वीडियो अच्छा लगा होगा। तो अगर अच्छा लगा होगा तो लाइक कर दीजिएगा। धन्यवाद।